सुन ले राजा। सतीश कुशवाहा, संजीव चंदेल, शैलेंद्र चंदेल, कह लिखो जो जय सिंह राजा, ये सो सेंट लगाओ मोरे राजा छाती से। अच्छा, अच्छा। अरे, जो हमने सुनवाई नहीं, जो नहीं सुनो। हाँ, बोलो। काय? हाँ। अरे रोज रोज तुम जो सनम ऐसा करोगे, और हम जो रूठे जाएंगे तो हाथ मलोगे। सुन रही? सुन रही? देख रहे, ए परमानंद, ते सुनो जी काकी। कैसे जई लुबा के आए थे हमें? हमें और भी नहीं लुबा लगी नहीं। सेठ, लग जाओ, तुम्हें देगा तुम्हारा पूरा पेट। हाँ। काय? हाँ। अरे रोज रोज तुम जो राजा ऐसा करोगे, और हम जो रूठे जाएंगे तो हाथ मलोगे। अच्छा। अरे तुम तो धोखेबाज हो, वादा करके भूल जाते हो। तुम तो धोखेबाज हो, वादा करके भूल जाते हो। तुम भी जबरजंग हो, पतरो जान के छोड़ जाती हो। काय? पड़ गई मोटी, वो हमें समझ नहीं पतरो। पतरो जान। कि तुम भी जबरजंग हो, पतरो जान के छोड़ जाती हो। पतरो और जान। बेर बेर तुम जो गोरी ऐसा करोगी, अरे बेर बेर तुम जो गोरी ऐसा करोगी, का? छोड़ के बछेऊ खों का भैंसा करोगी। हाय, हाय। जा कहो पतरो जान के। अरे तुम भी, तुम भी। जे सही है तुम्हारी काय से? तुम भी। इनकी वो जोड़ी सही मिलत है। बिल्कुल झंक हो। ये झंके धरी, ये मोटी। तुम भी बिल्कुल झंक हो, हवा आते ही उड़ जाती हो। रुक जाओ, आप लोगों ने एक लाइन सुनी हुई है, जिनकी पतरी नार असली मजा राजा वही के। जिनकी पतरी नार। अरे और? ये तो सिर्रिया है। मोटो होबे करिया, होए बलम मुसरिया। मोटो होबे करिया, होए बलम मुसरिया। हाँ। जे कह रहे के मोटो होबे करे, लेकिन सुनो। हाँ। अरे ऐसो खसम ना आवे, जो तोर तई मर जावे। काय? अरे ऐसो खसम ना आवे, हो तन मर जावे। ऐसो खसम ना आवे, हो तन मर जावे। जब पतरो शुरू हो जावे। हाय, हाय। कहो कुंवर साहब कि जब पतरो शुरू हो जावे, 24 घंटा हाँ पे पतरो शुरू हो जावे, 24 घंटा हाँ पे। का? ये कह रहे कि 24 घंटा हाँके, का बेला हाँके? हाँ, हाँ पे, हाँ, वो तो हाँ पे है का? हाँ पे। काम करने, कछु काम थोड़ी न करने। हपा जेव, हपा जेव हमारे संगे। अच्छा। साथ हमें सांस जब तो तुमने पसीना फेंक दो, तुम पहले हपा के हमसे ज्यादा। ये का, हमें सांस नहीं लेन दे। अच्छा। कब परमानंद? सांस ले लेन दो। हैं? जब तो तुमने पसीना छोड़ दो। का? अरे करदौनी हो रही करिया में छोटी, गोरी धरी है पड़िया से मोटी, गोरी धरी है। अरे देखो जवानी चोली में कस रही, करिया सांप सी भौजी फुसक रही, करिया सांप सी। तो परी न हुलकी जापे, ए परी न हुलकी जापे, 24 घंटा हाँपे। काय? हाँ। लेकिन सुनो तो। अरे ऐसो मैंने देखो नैया, ऐसो जो मोरो सैया, ऐसो जो मोरो सैया, ऐसो जो मोरो सैया। काय? हाँ। इनके लक्षण इतने बेकार हैं कि का बताएं। अच्छा। घरे कोऊ नहीं आउत। काय से इनके बोलवे की शब्द है ऐसी। और अरे जानत है जा पूरो करोरा। हाय हाय। जानत है जा पूरो करोरा। मैंने का जाने? कि तुम्हारे मुंह में धर दे। का? का धर रही बताओ? अब बताएं हम। का? है का? बताओ का है? हम बताएं? अरे जानत है जा पूरो करोरा। इनको जाने का कि मुंह भर कोरा और ओढ़बे पे छोरा, मुंह भर कोरा और ओढ़बे पे छोरा। अरे ऐसी कुलच्छी न लावे। सही कही। पल पल गर्रावे। अरे ऐसो कुलच्छी न लावे, हो तन मर जावे। ऐसो कुलच्छी न लावे, हो तन मर जावे। हम जान गए कि इनसे बात बनी ना ढंग की, सो माइक पकड़ गई है जा पंखी, माइक पकड़ गई है जा पंखी। अरे तुमसे देखे क्यों लोला। क्या बात है। सैया कह रहे हैं। हाँ, और? हमसे ना बिधियो नंतर बन जे कछु। क्या बात? अच्छा। सो ऐसो कुलच्छी न लावे, हो तन मर जावे। ऐसो कुलच्छी न लावे, हो तन मर जावे। ए! अरे जितना फंसो हमारे जाल में। तो का कर लेओ? सो हो जे तुमरो का? एक ही दार। काम तमाम कर दे। मर जे। हैं? सो हो जे तुमरो एक ही दार में, हो जे तुमरो एक ही दार में। हमसे एक बेर बीदो हसीना। अच्छा। वो तुम्हारा बिल्कुल छूट जे है पसीना। सो मर तन मर जो राजा, मर तन, मर तन मर जो राजा। अब नहीं मिल रही तो पहले बच्चा ले आवे। अरे मर तन मर। का? अरे मर तन मर जो राजा, ओ हल जे सब हड़रा, मर तन मर जो राजा, हल जे सब हड़रा। कोनो तुक मिली? हाओ। हाओ। हैं? हम जा कह रहे? का कह रहे? हम कह रहे मान जाओ। हम कह रहे तुम मान जाओ। मान जाओ गोरी। मान जाओ राजा। हाँ। मान जाओ। कि हमसे जो तुम बीदो हसीना, गोड़न तक हो कड़ जे पसीना, गोड़न तक हो कड़ जे पसीना। राजा से नहीं बोलो ओवर। अच्छा। तुमको घुमा दे सिलावन समोंगा, तुमको घुमा दे सिलावन समोंगा। ए, ये कह रहे के गोड़े से चूम जे पसीना। अरे दिल की लगी दिलई में रह गई। हाँ। और राजा काए। इधर देखो, उता का देख रहे कि राजा की ऐसी तैसी हो गई। ऐसी तैसी। आओ। देखो, क्या कहते हैं ये? हैं? सो कट जे सब जड़कारो। अरे राजा से लड़बे दोई चिपट गई। राजा नो तो हजारन निपट। राजा नो तो हजारन निपट। चिल्ली पिल्ली न बीत रही हो अभी। हाँ, अरे और? अरे और? हाँ? काय मोरी मानत नैया, गोरी मोखो जानत नैया, गोरी मोखो। सुनो तो, अरे ऐसो दुष्ट खसम है मोरो। अच्छा। ये ना बोलबे कि शब्द दे ही नहीं। तो हम गलत बोले, हम तो कछु कही नहीं ना, खसम ना कछु। का? अरे ऐसो दुष्ट खसम है मोरो, सो साची सबसे गाँव में। और परदो बापिन मोखाई संग, कैसो बोझ उठाओ मैं। ऐसो दुष्ट खसम है मोरो, ऐसो दुष्ट खसम है मोरो, साची सबसे गाँव में। परदो बापिन मोखाई संग, कैसो बोझ उठाओ मैं। ऐसो दुष्ट खसम है मोरो। ऐसी मिल गई मोखो लुगाई। कैसी? ऐसी मिल गई मोखो लुगाई, पल भर नहीं पुसात है, पुसात है। ओ भारी घिनौधरी है भैया, ओ भारी बुरई बसात है। अगर तुम्हें पुसात है तो हट जाओ सामने से, तो बैठे काहे हो? हैं? बैठे काहे हो? दूर ही हो जाओ। हाँ, देखो। काय? हाँ। अरे दारू पीवे जुआ खेलवे, जे दारू भी पिया जुआ भी खेलवे। घर में घुस के हनके पी लेवे। अरे हाँ, वे तो लागे मुर्गा पकड़ा। यही तो दारू मुर्गा जे ठाकुर बड़ी जात कहाऊ। ये पीला। पता है सबसे बड़ी जात पंजात और ठाकुर, लेकिन ये मुर्गा गोश्त में, जे मुर्गा गोश्त सब को हम नहीं है। अब तुम क्या नहीं रही? अपन शुद्ध, शुद्ध शाकाहारी। अबे कह रहे के मुर्गा रोज हम घर में बैठ के खावे। ये तो गाना में कह रहे, गाना में तो कहे तुम हमसे खसम कह रहे, हम तुम्हारे खसम थोड़ी है। ये तो गाना है। जो बताओ हो जाएगी ठाकुर कांस को भलो नहीं होता।